सबूं पहली आदमी ने अच्छो वक्ता बणने हारू मूं जाणूं अच्छो श्रोता बणनो पड़े। वक्ता के बोलणिये ने, श्रोता के हुणणिये ने। हमें मिनकों रे काई करणो, उठे तो कनी बैणो नी, हेंगों रे अठे बैणो, हेंगों रे अठे कठे जगह लाऊं। अन दूजो भाई एक क्लियर कर दूं, देखो, मूं जठे ही गयो नी तो मैं कोई पहला एड़ी मांग राखी के एड़ी व्यवस्था करनी, एड़ा टेंट करना, एड़ा मंच करना, उण गायक ने करनो, इने काई के? काई के? नहीं, नहीं। यूट्यूब, हाँ। पूरा करना, देखो, मारी तरफ हूँ मैं कोई मांग नी राखी। इयों रो छोकरों रो भाव होतो, उत्साह होतो, जेड़ो इयों करियो, मूं थे जेड़ी व्यवस्था करो, मूं आ इयों कोनी के एड़ा लाइटों लगाड़ दो, भले कड़ तोण रो टेंट तोण दो, आपों ने कोई प्रॉब्लम नी, मूं तो उणमें ही खुश हूँ। री बात, हाँ, जगह मोटी सही जी, महादेव री कृपा है। मिनके मातो भोंग लेटर काढ़िया तो आज दिन तो टेंट खाली रियो नी। एडी सोटी रो जोर लगायो, काई कोन धन्यवाद है वो नी। क्यों लाए लेटर पैड में नाम तो लिखिया परा, बढ़िया बा। तो जगह बोली सही जी, अन भोजन में भले थे कढ़ी न होगरो बनाओ, आपों ने कोई काई मारे भेळा है, वो कोई वीआईपी नी है। हाँ, इयों घरे वीआईपी जे, पण मारे भेळा होई जण जेड़ो सिस्टम होई, उण हाथे फट उण भेळा भेळ जाई, कोई उरे पर्सनालिटी नी तो सही जे, नी मूं एड़ा हेवा करूं। काई? तो भाई रे देखो, किन्नी यो नी लागे, ओ, के हाई फाई प्रोग्राम इज करे बाबो। मूं तो जेड़ो थारो सिस्टम वे, उण मों ढळूं रो। री बात, हमें मूं आऊं मेन बात माथे। हमें हैंग रेडी है मूं कूं। भाव घणी, क्रांति घणी, उत्साह घणी, उमंग घणी, अन बीजो तो मूं काई कूं, हम थान बस थोड़ी देर धके कहूं। हमें एक चीज री मने लागे कमी। आ हैंग थे भेळा होन मारो हाथ देता हो, तो मूं कूं आवण आली पीढ़ी प्रेरणा लेई के मिनख वे तो एड़ा होवे। एक सिर्फ और सिर्फ अनुशासन री कमी है। आ तो है, देखो भाई, पूरी तो मार मुंह झूठा थाने मार शाबाशी दूं तो कोम आवे नी। री बात अनुशासन री, तो चलो, अन ये छोकरे ए कार्यक्रम करियो नी, मूं कूं वने, मूं एड़ा तो कम ही दूं, मारी आदत है, मूं जठे कार्यक्रम वे उठे होबा नी करूं, धके जान करूं। जके गोम वे उठे होबा नी करूं। बीजो फेरो जठी कार्यक्रम होवे उठे खोलन होबा। मुंडे माथे होबा करे तो आदमी बिगड़े। ए भाई, तू कैमरो मेल, हुण, थारा कटिंग एड़ी करे एड़ी तू जा बारे। पसे आवजे पूरो यहाँ पसे। आ एड़ी हाई फाई क्यों? मारे अंके सेट नी वे, मूं तो पूरो धुर विरोधी हूँ। मारे तो भले लाख आदमी आवता है, 100 ता पांच जणा ही, पण पांच जणा ही सही जे पूरा मजबूत। अपोरे देखो, थोती खाली भीड़ करने नी तो मने पसंद है, नी मूं धके ही करूंला। देख, बिल्कुल, बिल्कुल सख्त। इणो धके तो काई वे ही नी। भले लाइव बंद वे, काले हो तो हमें बंद वे। सिस्टम तो सिस्टम। अन थाने मारे हाथे हालनो है, तो मारे सिस्टम में ढलनो ही पड़ी। नी ढली जे, तो वो पड़ियो गेट। हाँ भाई, खुली बात है। देखो, री आवे या राजी वे। अपोर पाए तो साफ सट क्लियर बात है। और आ कारण तो मारी आ नौबत आई है नी, बीजो मूं तो उण सिस्टम में रेडी होतो। कोई बात ही नी होती, हैंग जय जयकार करता, दंडवत करता, इन सिस्टम हूँ टक्कर ली जणी आ नौबत आई है रोड माथे आली। हाँ, बात ही नी होती बीजी तो। तो भाई देखो, भले काले लाइव हो तो हमें बंद हुए, मने तो कोई लाइव री अपेक्षा है नी। थे तो थारे प्रेम हूँ करियो, मूं कणक ली मारी मीट होती, पण मैं थोड़ी देर जो मैं कहूँ, अन माइक हाथ में आते फट कह रो, होका होका ऊपर पाए है नी। तो हमें थाने मूं साफ कह रियो हूँ, इणु धके अनुशासन तोड़ियो, तो थोड़ी इतनी टाइम लागी, भले केड़ो ही मोटो धुरंधर वो, मूं गेट बता दो, 1 सेकंड लगाड़ूंगा। और सही बात है। तो भाई देखो, माऊ जुड़नो है, तो भाई देखो, पूरो, अन इयो ही अपोर पाए तो कोई सूरो बुरो ही जावे, कोई दव जड़ तो होई नी। हाँ बा, तो अनुशासन इने छोकरों ने, कार्यकर्ताओं ने प्रत्यक्ष नी, हेंगू पहला मूं कूं अप्रत्यक्ष और प्रत्यक्ष रूप हूँ। जब कोई इन कार्यक्रम रे निमित्त काम करियो, मारी तरफ हूँ उने खूब खूब साधुवाद अन माँ गायत्री हूँ प्रार्थना करूँ कि भाई उरे जीवन में काई न काई प्रकाश आवे।